भैया ई हवन विजय बाबू। रउआ लोग ही मत सोची कि कोनो नशेड़ी गजेड़ी हवन। ई तो इनकर एक्शन करे के पहले वाला स्टाइल रहा। अब देखी इनकर सुपर एक्शन वाला स्टाइल। जहिया से लागल बाबे सरकारी नौकरी, जाली पढ़ाबे त बन के छोकरी। टोकला पे बड़ी अगरात बाड़ी हो, जब से भैली महटराइन नहला जात बाड़ी हो। और ई हवन ब्लाक के चपरासी कैलाश बाबू। कैलाश बाबू अपन मेहरारू के बार बार मानल मनौती से परेशान रहे। आज से हम पूरा 1.25 महीना तक अपन मर्द से दूर रहब माई। अब विजय बाबू जगह कुजगह अपन मेहरारू के बेइज्जती से परेशान रहे। मेहरारू के कमाई पे जिए वाला मर्द निर्लज और निकम्मा होखेला। और सबसे बड़का हाईलाइट बात ई बा कि दोनों जना के बियाह भइले 6 साल हो गए। बाकी रउआ तो बुझिए गई लोग। लागत है नरजी कुल जियान हो जाही। चुम्मा चुम्मी के किशमिश बादाम डाले के पड़ेला, तब जाके तैयार होला ब्याह के स्वादिष्ट लड्डू। तुम दोनों को ऐसा योगा सिखाऊंगा कि तुम्हारा घर ही नहीं पूरा गांव बच्चों की किलकारियों से गूंज उठेगा। पापा बन के कहला पालाना वानु हो सैया, रोक दे तो हमके 9 महीना वानु हो। ई हवानी जिला के सबसे बड़का रईस राणा सिंह की, और ई है इनकर इकलौती भांजी पिंकी। रवालों के ब्याह हो गई। हम अभी तक कुंवार बनी। हमहू तो कुंवारे बनी। हे हमरा से बेटर तो पहिबू न मरद, आवन हरल तोहार कुल्ही दौर। बचपन से लेके अब लेके मैटर क्लियर काला हो, हाथ पियर काला हो, हाथ पियर काला हो। बबे ऐसो के लगान में हाथ पियर काला हो। लड्डू नहीं खे, बम बा बम। आ गइलन हमार मर्द, तनी छोड़ा दी नहीं कर दर्द। सैया खुलल बा, सैया खुलल बा, ए सैया खुलल बा के बड़ी किली ठोकदा, ए सैया खुलल बा के बड़ी किली ठोकदा। गलती ना, मर्डर ना काली, मर्डर ना, एक्सीडेंटल डेथ। भांजी ई दोनों में एक तो और सौतीन बनी। अब इन तमन्नी के हाथ में सिर्फ झुनझुना और बाद में कटोरा हुई।